कोरबा जिला के कटघोरा क्षेत्र ले दुखद खबर निकल के सामने आत हे, जहां जड़गा चौकी इलाका म ट्रैक्टर पलट जाए के कारण चालक के मौके पर मौत हो गे हवे, जबकि एक झन गंभीर रूप ले घायल बताया जात हे। जड़गा चौकी क्षेत्र के ललमट्टा धरसा मार्ग म शनिवार दोपहर करीबन 1 बज के 25 मिनट में यह दर्दनाक हादसा होइस। जानकारी के अनुसार घोघटपारा जड़गा निवासी बनवारी लाल मरार अपन साथी भूपेश विश्वकर्मा संग ट्रैक्टर म मुरुम लाद के वापस लौटत रहिस हे। यही बीच म कच्चा सड़क किनारे मिट्टी के टीला म ट्रैक्टर के अगला हिस्सा चढ़ गे, जेखर सेती ट्रैक्टर अनियंत्रित होके पलट गे हे। हादसा एतका गंभीर रहिस कि ट्रैक्टर चालक बनवारी लाल मरार ट्रैक्टर के नीचे दब गे। घटना के खबर मिलते साथ गांव वाले अउ परिजन मन मौके म पहुंचिन अउ ट्रैक्टर के नीचे ले निकालिन, फेर तब तक ओखर मौत हो चुके रहिस। हादसा म ट्रैक्टर म सवार भूपेश विश्वकर्मा घलो गंभीर रूप ले घायल हो गे हे। ओखर जवनी गोड़ म गंभीर चोट अउ फ्रैक्चर होए के बाद इलाज खातिर कटघोरा अस्पताल भेजे गे हे। घटना के बाद जड़गा पुलिस सहायता केंद्र म मर्ग कायम करके जांच शुरू कर दे गे हवे। शुरुआती जांच म ट्रैक्टर के अनियंत्रित होके पलट जाना हादसा के मुख्य कारण माने जात हे। फिलहाल पुलिस पूरा मामला के जांच में जुटे हे। ऐसे ताजा अउ भरोसेमंद खबर बर बने रहो जनसंदेश छत्तीसगढ़ के साथ, और चैनल म नया होइहा तिमन हमर जनसंदेश छत्तीसगढ़ ला सब्सक्राइब जरूर करो। जोहार।